सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी के जन्मदिन कोन तरह ले मनाए गिस, का कुछ खास रहिस, देखव हमर रिपोर्ट। गरियाबंद ले समाचार, जिहां ग्राम पंचायत भवन अमलीपदर म हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी ला जन्मदिन के बेरा म श्रीमती ललिता यादव, उपाध्यक्ष कांग्रेस कमेटी ब्लॉक अमलीपदर, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ के नेतृत्व म मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के जन्मदिन म धूमधाम ले केक काट के मनाए गिस अउ मिठाई बांटिन। ए बेरा म कांग्रेस कमेटी के अध्यक्ष श्रीमती ललिता यादव, जिला कांग्रेस उपाध्यक्ष सेवन पुजारी, नबीराम यादव, जीवनलाल यादव, नरेंद्र कुमार ताम्रकर, लक्ष्मण, नागेश, शेखर, पदु सिंह, त्रिलोचन, तरुण कुमार साहू, कैलाश बघेल, घनश्याम सूर्यवंशी, तुलाराम जगत, गणीर सिंह, बसंत कुमार चक्रधारी, कन्हैया लाल साहू, वेदराम पुजारी, अनु मिश्रा अउ भारी संख्या म कांग्रेस कार्यकर्ता मन मौजूद रहिन हे। भूपेश काका की, भूपेश काका की, भूपेश काका की। आप मन ला गरियाबंद ले दूसर समाचार बता दी, जिहां सीएम भूपेश बघेल के जन्मदिन के बेरा म कांग्रेसी कार्यकर्ता मन रक्तदान शिविर के आयोजन करिन। जानकारी बता दी कि बुधवार के पूर्व अध्यक्ष ब्लॉक आबिद ढेबर अउ पार्षद ऋतिक सिन्हा गांधी मैदान स्थित मंगल भवन म मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन के मौका म रक्तदान शिविर के आयोजन करिन, जेमा 51 लोगन मन रक्तदान करिन। बिहनिया के 10 बजे ले मंझनिया के 3 बजे तक शिविर म कुल 51 यूनिट रक्त संग्रह करे जा चुके रहिस, त शिविर म 51 लोगन मन रक्तदान करिन अउ 25 लोगन मन रक्तदान करे सेती पंजीकरण तक कराए रहिन। फेर रक्तदाता मन ला उपहार अउ प्रशस्ति प्रमाण दे के सम्मानित करिन। सीएम भूपेश बघेल के जन्मदिन ला प्रेरणा दिवस के रूप म मनाए गइस। रक्तदान कर एक दूसर ला मिठाई खिलात बधाई देत मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के दीर्घायु होए के कामना करिन। सीजी पंचायत न्यूज ले गौतम कुमार साहू, गरियाबंद ले जिला ब्यूरो। रोज हमर चैनल म छत्तीसगढ़ी समाचार बर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।